हीटवेव ऐसन जगह के गरम मौसम हवे जहां तापमान 4 डिग्री सेल्सियस आ अधिकतम तापमान से ऊपर बढ़ के 3 दिन से ढेर समय ले रहेला। गर्मी के लहर के कारण खास तौर पर गरम हवा होला जे वायुमंडल में फंसल बा। ग्लोबल वार्मिंग आ ग्रीन हाउस इफेक्ट एकर परिणाम हवे। मानवीय कुछ गतिविधि जैसे कि जीवाश्म ईंधन के जरावल, एयर कंडीशन आ फ्रिज के इस्तेमाल जवन CFC क्लोरोफ्लोरोकार्बन छोड़ेला, कांच के भवन आदि भी गर्मी के लहर खातिर जिम्मेदार होला। मानव स्वास्थ्य पर गर्मी के लहर के हानिकारक प्रभाव बा। निर्जलीकरण, हीट स्ट्रोक, चक्कर आवे, कपार दर्द, गर्मी से ऐंठन, गर्मी से थकान हो जाला, गर्मी से दाने निकल जाला। गर्मी के लहर के हानिकारक प्रभाव के रोके खातिर निम्नलिखित काम कइल जा सकेला। गर्मी के लहर के दौरान बाहर जाए से बचे, अधिका तरल पदार्थ पिए के चाहिए, कम से कम 3 लीटर पानी होखे के चाहिए। हाइड्रेटेड रहे खातिर पानी में नमक अवूरी चीनी शामिल करें। गर्मी के लहर के दौरान कॉम्पैक्ट कमरा में ना रहे के चाहिए। अधिक पेड़ लगाकर वातावरण ठंडा रखे। गर्मी के लहर के दौरान जब आप बाहर निकलब त अपना शरीर के पूरा तरीका से ढक ली। बाहर जाए के समय ORS घोल या एनर्जी ड्रिंक लेके चले के चाहिए। गर्मी के लहर के रोकथाम तबे ज्यादा पेड़ लगा के कइल जा सकता। पावल गैल बा कि जवना जगहन में पेड़ अधिका होला उ जगहन के मुकाबले ठंडा होला जहां पेड़ के संख्या कम होला।